बाबू। बोल। रुपये दे दे मेरे ती, नया फोन लेके आऊंगी। डेढ़ महीने पहला तो यो ले आई थी, इसका के हो गया? बाबू, यो 16 है अर इब 17 प्रो आ गया, तो वो मॉडल चाहिए मन्ने। डेढ़ महीने में 1.5 लाख का फोन, फेर बदलेगी तू? चाले नहीं पाड़ रही है छोरी के मैं। चाचा, राम राम। राम राम पवन बेटा, आ जा। और बाबू ने मैं किमे काम भेज्या था। आ जा, बैठ तो जा जब। बैठ तो गया। और किमे पीसे की कही थी। कितने के? 50 एक हजार की कही है। भाई, इतने पीसे की क्यां जरूरत पड़गी? ए बेबे, 2 किल्ले ठेके पै लिए सैं, साइपतरी करणी है। बाबू, भाई ने बेशक रुपये दे दे, मन्ने कोई दिक्कत ना है, पर पहला मेरे ते रुपये देगा, मन्ने मेरा फोन चेंज करना है। तू मन्ने एक बात बता, पवन रुपये क्यां ती मांगे है? रोजगार खातर, अर तू क्यां ती? खराब करण खातर। तो पहल किसकी होगी? कोई बात ना चाचा, बेबे नाराज ना करो, इसने दे दो पीसे, हम तो और किते ले आवांगे। भूंडी शकल मत ना बनावे, तेरे ते भी दे दूंगा पैसे। जा अलमारी में तै काढ ल्या, 50,000 रुपये दे दे पवन ने। ले दे, ले दे। ब्याज ब्यूज की बेरा सै ना? हाँ, कोई दिक्कत कोनी, तम भी चढ़ा लियो कापी में। अब मेरे बापू का था, हम भी चढ़ा लेंगे उड़े। ठीक सै। ठीक सै। चाय बनाऊं तेरे खातर? ना, चाय तो कोनी पियो बस। ना, के करके छोड़ेगा? क्या हो गया? वो 4 किल्ले पहले लिए थे, 2 किल्ले और ले लिए तन्ने ठेका नै। क्यूकर जा सिर करवांदा हांडै है, क्यूकर पाड़ेगा? अरे हिल्ला तो यो, जमींदारा नहीं करांगे, खावांगे के? तो स्याणा नाटै कौण सै, अपणे हिसाब का खर्चा कर ले। 4 किल्ले थोड़े कोनी बोणिये नै, इतने महंगे ले लिए रे वो किल्ले तन्ने। तो फ्री में कौन दे देगा? किमे किल्ले करांगे, जिद्दे काम चलेगा। तन्ने मानणी तो सै नी किसे की, हांडे जाके छड़ दा, वो छोरा करे कोनी। क्यां तै कोनी करे, उस तै पूछिए मन्ने। ठीक सै, कर लियो बाप बेटा, मैं तो खेत में जाऊँ ना, मेरे तो कोनी बने। के बात है, यो घर मेरा एकला का लाग रहा है के? सारा ही कुणबा खांदा होगा। आगे हो के काम कर ले, घणी गिरकाओ ना। इब तन्ने गिरकाणा दिखै सै, कमा कमा के काले हाड कर लिए मन्ने। गोदी में छोरा रहंदा, सिर पर बरोटी रहंदी, वो दिन कोना याद आंदे, हैं? रोटी पोंदी तो भी तेरी माँ ठोकर मारया करदी। अरे इंसान के शरीर में जान हो ना, जब तक कमाणा चाहिए। अर काम करांगे तो ये छोरा सहारा लाग जाएगा, किमे आंट सै तेरे? छोरा छोटा था ना, जब भी न्यू कहा करदा, ब्याह था का हमने फराम हो जावांगे, अपणा पेंडा छूट जाएगा। अरे इब यो ब्याह दिया तो भी म्हारा गैला नहीं छूट रहा। क्यों, म्हारा भागां में लिख राखे के? इब तो आराम कर लेण दे। मन्ने काले चाब राखे के, सारी उम्र हांडे जाओ गोडे के छांदी। ओ, घर में कलेश ना करे। वो पंडित लक्ष्मी चंद ने कह राखी है ना, जिस घर में कलेश होगा ना, उड़ै लक्ष्मी वास ए कोनी करे। मेरा तो पहला ही पिछली साल नुकसान हो रहा है, तेरे पै हो तो कर लिए, अर ना टाल कर दिए। खड़ी हो ले आड़े तै। ठीक सै, मेरे ऊपर जाड़ बळे तेरी तो, भूखा मरदा बरड़ावै सै, रोटी ल्याऊं के घाल के? खुआओगी तू पलोथणे। इतनी रामायण गा दी। बेहुदा आदमी। के बात होगी यार मधु, इसा अर्जेंट फोन करया? मैं तो भाज्या आया हूँ, नहाया भी कोनी। ये वाला फोन बदलूंगी मैं, 17 प्रो लेके आऊंगी, यो तू ले लिए। मैं इतना महंगा फोन का के करूंगा यार, मेरे धोरै तो जो सै ना वो ही ठीक सै। अर तू एक बात बता, डेढ़ महीने पहले तो फोन ल्याई थी, नए फोन का के करेगी? तू क्यों इतने पीसे खराब करण लाग रही है? यो भाषण देण नै मेरा बाबू ए बहुत सै, जो तू और शुरू हो गया इब। अरे इतनी चिंता क्यां तै कर रहा है? तेरी जेब तै रपिये ना लगाऊं मैं। चिंता तो मन्ने ज्या बात की हो रही है, इब इतना खर्चा करण लाग रही है, पाछे तो मेरा जी ए काट देगी तू। शायद तू एक बात भूल रहा है, मैं मेरे बाप के इकलौती बेटी हूँ, अर इतना तो मेरा बाबू मन्ने दहेज में दे के खंदा होगा, तू चिंता ना करे। दूसरे के धन तै घर ना चाल्या करे मधु, जो खुद का होया करे ना, वो ही बढ़िया है। दूसरे का किसका है? मेरे बाबू का है, वो अपना ही है। अर दो प्यार की बात करण आई थी मैं तेरी गेल, हो गया भाषण देण शुरू। अरे तन्ने मैटर ही ठा दिया यार, मैं के करूं? सारी बात के? 24 घंटे रपिये, रपिये, रपिये। चाल इब। आजा, खुआ ल्याऊंगा, मन्ने बेरा भूख लाग रही है। हनुमान। राम राम भाई। राम राम भाई, ठीक सै? ठीक सै। के कहो थे? भाई, कुओं धोरै प्यासा पाणी पीण आया करे, भात आ रहा है, पीसे की जरूरत है। ये पहेली बुझाण की तो टाल मारै, न्यू बता कै रुपये चाहिए है? 40 एक हजार रुपये तो लग ए जाएंगे भात में। देख हनुमान, बुरा मत ना मानिए, 30,000 रुपये तो पहला लेके गया था, 50,000 तेरा छोरा ले गया, अर इब 40,000 तू मांगण लाग रह्या है। पैसे उल्टे भी देणे हो सैं, न्यू भी ध्यान रख, ब्याज चढ़ण लाग रह्या है। भाई, तेरी बात जमा सही है। कोई भी आदमी छाती तले तै पीसे दे है ना, उसका मन डगमगाया करे। तेरे यकीन नहीं है, तू मेरा घर लिखवा ले। तन्ने तो वाए बात कर दी भाई, अक पहला पाणी पी लिया अर फेर जात बूझे है। मैं के नाट्या हूँ आज तई, क्यों शर्मिंदा करण लाग रह्या सै? भाई, मैं तेरी बात का बुरा कोन मानदा। पीसे देणिये माणस का मन भैंस लेणिये बरगा हो है। जै पड़ोसी थोड़ी सी भी कमी काढ दे ना उस भैंस में, तो गाहक ले कोनी। ओ भाई, ठीक सै, तेरा मन ना मानता ना, तो कल भवानी चाल पड़िए अर लिखवा दिए। पैसे कोन आणे चाहिए इब्बे? ना, सांझ नै दे दिए, मैं तो कहण आया था। ठीक सै, ले जाइए घर तै। ठीक सै भाई। स्याणा, थारी बुआ की तो जमा शर्म भाज रही है। ब्याह तो के आ गया, अपणा लठ आ गया यो तो। माणस का मुंह सूना नहीं हो ना, तो बात तो सुथरी कर ले। अरे मेरी बुआ का ब्याह रह्या है, अर तू न्यू क्यों बोल रहा है? मन्ने के गलत कह दिया इसमें? भाण भाई का अटूट रिश्ता हो है, और बुआ जी ने जमा भी कोन सोची अपणे भाई का बारे में। अरे न्यू तो देख लेती उसका भाई का किसा के ब्योंत सै। अगलिया की 51 तिल मंगाई है, 11 तिल में भी काम चाल सके था। न्यू तो देखती, किराया पे खूड बोवे है, कितना जमींदारा होता होगा अपने। ब्याह में म्यास, टसके काटड़ू। अरे बात बाबू भर ए सै, तेरे के जोर पड़ रहा है, क्यों दुखी कर रही है तकत है? किसी बड्डे माणस ने कही है, सिर का बोझ पायां मां के पड़्या करे। अरे इब तो बाबू भात भर देगा, कर्जा सिर कर लेगा, और बाद में इस कर्जे ने पाड़ेगा कौन? थम। मात पिता हों जन्म देण के, ना कर्मां के साथी। जो मेरे भाग्य में लिख्या है ना, वा ए बणेगी। घणी टेंशन ना लिया कर, वो मेरे माँ बाप सैं, जो करण लाग रहे हैं, सही करण लाग रहे हैं। और माँ बाप अपने बालकां खातर है ना, हमेशा बढ़िया सोचे यार, लेकिन तू है ना लुगाई ड्यूटी करण लाग रही है। बाबू कान भरे है? मैं कान कोनी भर रही, और बाबू बढ़िया सोचे हैं। बुआ जी उसका पाचर ठोकेगी ना, मन्ने तो इतना बढ़िया भात चाहिए, और यो कितना कितना तक ला के पैसा और भात भरेगा, और उतारेगा कौन? थम। थारे क्यों बात समझ में ना आ रही है? पिताजी से पुत्र बनता, पुत्र से चला वंश बेल, आत्मा का आत्मा और आत्मा के संग में मेल। तीन आत्मा कट्ठी होकर पुत्र का रचावां खेल। तेरा मोह ममता का शरीर बना दिया, नीर ब्रह्म की माँ सै। हैं? जब बाप का कर्जा बेटा नहीं पाड़ेगा, तो कौन पाड़ेगा? ऐसा लोग तो सिखाओ ना। एक हो जानबूझ कर्जा सिर करना। ते खड़ी हो ले, दिमाग ना खराब करे। जा। मन्ने बेरा तू कान भरे है। ये बात है, बाबू आगे कहूंगा, के बीतेगी? नू क्यों कहो बाबू आगे, बाबू आगे नू कहियो, बात कर लियो, ते कम खर्चा कर लेंगे। ते खड़ी हो, चल, दिमाग ना खराब, चल। कर लियो, उनकी भी टूम बनवा दी, फिर मेरी भी जमेल गड़वा दियो। माणस की नीत तो खराब हो जाया करे, पर इतनी भी ना जितनी तेरी हो रही सै। इसा के कर दिया मन्ने? और इसतै फालतू के करोगे, न्यू बता। तो हनुमान का मकान क्यां तै गिरवी धरवाया था हमने? पैसे ना दे रखे सैं के, लिखवाओ भी नहीं। पीसे दे रखे हैं तो के बात होगी? भाईचारा भी तो किमे मायने रखदा होगा। अर गाम में जिक्रे चालण लागे, अक कुंडू तो जमा ए डूब लिया। पीसे तो के देवे है, अगला की जमा जात तार ली सै। दुनिया का तो काम हो भौंकण का, भौंकण दे, तन्ने क्यां ती सुणनी सै? अरे सुण, आगला लिखवाणिया अर मैं लिखणिया, लोगां के तो दर्द होएगा। तकलीफ उनके जायज सै। न्यू बता, 1-1.5 लाख रुपया खातर वे के गाम छोड़ के भाजैं थे? 20-30 लाख ना दे रखे तन्ने? अरे बात लाख 50 हजार की कोन्या, आगे ती का व्यवहार बना रहा होगा। मन्ने पैसे देण ती आणा दिक्कत आवै कोन्या, अर उन्हें लेण ती आणा। मकान की कीमत लिखवा रखी सै मन्ने, अर जिस दिन इस मकान की कीमत पूरी हो जाएगी ना, नाट जांगा। अक मका और रुपये कोन्या भाई तेरे खातर। हनुमान इसे चक्कर में फंसा दिया सै, इब उसतै लिकड़्या कोन्या जावै। इसका मतलब तो थारे भीतरले में काला सै। आई भाईचारा में ये अच्छी बात तो सै कोई ना थारी। तू मेरे ब्याही आ रही है के हनुमान के? उसकी क्यां ती उम्र लेण लाग रही सै? मैं इमरिया किसे की ना लेंदी, अर ब्याही तेरे आ रही हूँ, पर मैं हूँ धर्म कानी, जड़ै धर्म होगा ना, उसे साइड बोलूंगी। तेरा ही बना दूं मैं धर्म, जाकर अपना काम कर ले, मेरे काम के बीच में ना बोल्या करे। मैं तो मेरा काम ही करूँगी, बाकी संभल जाओ, सोच ल्यो, अच्छा ना होए इतना किसे का दिल दुखाणा। अरे तू जा ना। जा ना। माए, करड़ा काम सै, बहुत ढीले चाल रहे हैं भाई। क्यों चलन दा भाई, के बात है? चल चलांगे, वो भात का लत्ता लिया हमारे। भाई मेरी आसंग कोन्या, मेरा बस की बात ना है, ये बहू नै ले जा अर लियाओ जाके कपड़ा। माँ, मैं चली तो जाऊँ इनकी गैल, पर ये मेरी बात तो मान दे ना, फिर के फायदा गैल जाण का? तू कहणा के चाहवै है? साफ साफ कह दे नै। मन्नै भीतर समझाया था ना, मेरी बात की कदर करी? भाई, यो टेला डिगा लेण द्यो, क्यूँ जूत बजाण लाग रहे हो? ना तेरी माँ जा, ना बहू जा। वो लुगाइयां की तीळ अपणे समझ में आवै कोनी, फेर नाक नुक्कर काढेंगे आड़ै आके। लुगाइयां की तीळ मंगावां, पूरे गाम की तीळ मंगाण लाग री सूं। मैं बताऊं के असली बात के है? नू कह सै बुआ नै इक्यावन तीळ मंगाई, उसकी जगह कम तै भी काम चाल सकै था। भाई, भाई का इतना खर्चा क्यूँ करवावै सै? अरे, वो पहलड़ा ब्याह में भी तो इतनी ए गई थी, तेरा बाप नै कोनी भरया भात, इब थारे ऊपर पड़गी तो जोर पड़ गया। भाई, जितनी तीळ सै ना उतनी पुचाणी पड़ेंगी। पहली बार दे तो दी माँ, के सारी हाण थोड़ी ना सबकी मंगावैगी वा। म्हारे सारे कारणां में जांगी बेबे छोरी आके। इसी रिश्तेदारी की हमनै जरूरत कोनी। ए बेटी, इसमें म्हारी हलकाई हो है, आखिरी भात सै, भर द्यो। या थारी हलकाई म्हारे मां तै लिकड़न लाग रही है, यो ढूंढ भी गिरवी धर दिया। फिर के बात होगी तो? भाण बेटियां तै जी लकोगे ना, तो ढूंढ भी कोनी रहवेंगे थारे। तू नू बता, म्हारे गेल चालैगी कोन चालै? अक चाची शीला नै लेके जाऊं? मेरे लेके किसी नै लिया जाओ, भाण बेटियां तै भी गत सिर का दिया करै। ये तो चली जा ना बेटी, क्यूँ रोणा गेरै सै? उसनै बेरा लागेगा ना, तो न्यू कह देंगे, मेरा भात खातर दांदा गेर रहे सैं। और जो आवैगा उनका करम का आवै है। और वैसे भाण बेटी का तो भागां का हो। जा बेटी, चली जा। करम भाग कोन्या, ये जाण बूझ थारा सिर फोड़ै हैं। तो चाल, तो चाल ना, साइड दे, बकवास करण लाग री ना। तू चाल माँ। अरे मेरी आ संग ना थी, जब गाडू थी इसनै, चली जांदी। ए बेटी, आ जा। चल। जा, चली जा बेटी, जा। कोई बात ना, आखिरी बात। दिमाग ना खराब करै, नासान मटकाण लाग री। माँ, तू आड़ै लाग रही है, मैं तन्नै घरां टोह आई। के था, काम था किमे? काम तो के था, बात करनी थी मन्नै तेरे तै किमे। तेरी जबान क्यां तै लड़खड़ाण लाग रही सै? बोल, के बात करनी है? मैं तेरी माँ सूं, दूसरी कोन्या। माँ, मैं न्यू कहूँ थी, मेरे कॉलेज में एक छोरा मेरे साथ में पढ़ै है, और मैं पसंद करूँ उसनै, और वो भी करै है, तो तू बाबू तै कर ले बात ब्याह की। वाह बेटी, तेरे बाप नै जो छूट दे राखी ना, उसका खूब फायदा ठावै तू तो। माँ, इसमें फायदा ठाण आली कौन सी बात है? मन्नै कौन सा गलत काम कर दिया? फायदा तो मैं जब ठांदी ना, जब थारे तै बिना बताए कोई गलत कदम ठा लेंदी। अर माँ, मन्नै तो थारे तै अपणे मन की बात बताई है। इब यो थारा फैसला है, आगे थम के करोगे? मैं के करूँ थी? जो करना तेरे बाप नै करना है। क्यूँ, छूट भी उसे नै दे राखी है, जाए तो सिर पर बैठ रही है तू। माँ, तू तो गलत लेके जा मेरी बातां नै। इब एक बात बता, मैं भाज जांदी, फिर इज्जत बढ़ जांदी? हाँ, या एक कसर रह रही है बस। किस तरह बोलण लाग रही, शर्म तो सै कोनी जमा ए। माँ, शर्म है जब ए तेरे आगे खड़ी हूँ, जै बेशर्म होंदी ना तो कदे की पाँ ठा जांदी। अर प्यार करणा कोई गुनाह ना है। Our new भी थमनै ब्याह तो मेरा करणा ही है, फिर उसके गैल कर द्यो। हमनै तेरे ती जन्म दे राख्या है, अर चिंता करणा म्हारा फर्ज सै। बाकी मैं तेरे बाबू तै करूँगी बात, जै मान गया तो। Thank you माँ, मन्नै बेरा था तू मेरे बाबू तै बात कर लेगी। ठीक सै, घणा पाणी ना मारै। चल तू इब रोटी घाल दे, भूख लाग रही है मन्नै। मैं ठाणा में बुहारी मार दूँ, तू खा ले, रसोई में धर के आई थी। माँ, घाल दे ना पहलां, बाद में कर लिए यो काम। ए भगवान, चल, तन्नै तो तेरा काम पहली चाहिए बस। के बात है, तन्नै इतना अचानक फोन करया अर ना फोन पे बात बताई, न्यू बोली घर नै आ जा, के हो रह्या है? के बताऊं मैं तेरे तै, अपणी बड़ाई दिखाण खातर अगले भात भरया है खूब बढ़िया, अर यो घर गिरवी धरा है, यो कर्जा ना दिया गया। या तो उनकी टेंशन है, कर्जा ले राख्या है तो तार भी देंगे। तारेंगे कित तै, ये तो लेणा लेणा जाणै हैं। भाई रे, तू साथ दे किमे थोड़े बहुत पीसां की। के मतलब बेबे? मतलब यो सै भाई, इस घर नै छुड़वा दे, ना तो कदमां का हमनै खुद नै खाली करणा पड़ जाएगा और सिर लकोण नै जगह कोनी पाओगे हमनै। ए बावली, हम कै एक दिन सहारा लगावांगे, इन्ना काम इन्ने तो चलैगा, ठीक सै, रिश्तेदारी तो है रे सुख दुख में। यो दुख ही तो पड़ रहा है बीरा, जै यो ढूंढ खाली हो जाएगा तो कड़ै रहूंगे, धर्मशाला में या स्टेशन पे? तन्नै बेरा है, अपणा किसा ब्योंत सै। इब 6 महीने पहले 2.5 लाख रुपया मैं तेरी भाभी ले आया था। इब आगे सी उसका बाळक होगा, जब भी मन्नै दसोटन करणा है, जब मीठा मुँह किसे का कराया कोनी। अर दूसरी बात किमे मेरे पै काम बणदा कोनी, अर कर्जा ठाऊंगा ना बेबे, तड़कै घर क्यां नै बेरा पटैगा, तेरी भाभी मेरे गेली रोळा करैगी, अर मेरा ए घर उजड़ैगा। ना भाई, तू क्यों अपना घर उजाड़े है? तू राजी खुशी रह, देखी जाओगी। मेरे पे बीत रही है, मेरे माँ के निकलेगी। ये तेरे गेली कोनी बीत रही है, बीत तो इनके गेली रही है। इनने कोनी सोची, इतना कर्जा ठाण रहे हो, आगे पाड़ना भी पड़ेगा यो। किसी बावली बात करे भाई, बार बार कहन लाग रहे इनकी, इनकी। अरे इनके घर की इज्जत मेरी सै, मैं भी तो इनकी गैल आऊंगी। ब्याह दी थी दी बेबे, ये तू जाणे अर तेरा काम जाणे। एक बात बताऊं, भात में छुच्छक में त्योहार बार पे हर बार खड़्या पाऊंगा, ठीक सै? बाकी मेरा ब्योंत कोनी रुपये देण का, ये जोड़े हाथ, के बुरा मान अर के भला। इब मैं एक बार मौसा तै मिल लूं, फिर मन्ने जाणा भी है बेबे। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। देख लिया बेटा, कह्या करदी तने कि मैं टाइम पर खा पी लिया कर बेटा, पकड़ ली होगी खाट इबे, हैं? तो मन्ने क्यों ताने दे है? मेरे बस की बात सै के? मैं ताने ना देंदी, न्यू कहना चाहूँ हूँ, खेती बाड़ी आले ने टाइम तै खाणा पीणा चाहिए। माड़ा मोटा दूध दाध पी लेंदा तो तेरा में जान रहवै। खा तो घणा ही ले माँ, पर घेट तै नीचे कोनी उतरदा। नू ने तो जमींदारा का काम और नू ने कर्जा। हाय, तू इसे ताने देण लाग रही। खाण नै मैं के किमे देंदी कोनी इसने, अर कर्जा तो दुनिया को होवै है, अक इसका न्यारा है। कित्ता पनीर घुटता ना रोज की रोज, वाही चटनी रोटी खावे। ठीक सै बेबे, तू खुआ ले इब इसने। मैं तो न्यू कहूँ सूं, अड़े खाट में गेर के इसने घोला ना, भियानी ले चाली छोरा ने। हाँ, फ्री में ले जाऊं, डॉक्टर मेरा बाबू बैठा है, कर देगा इलाज। तम बस तो लड़ो ना इब। लड़दी कोनी बेटा, इसकी जबान टूट रही सै, एक गाड्डी जबान सै इसकै। अरे मेरे तै क्यों कहो है, लेके क्यों ना जा फिर अपने बेटे ने डॉक्टर के? तू तेरा काम कर ले जा, मैं आपे ले जाऊंगी मेरे ने। हाँ, साची कह दो जब नू ही लागे है। अरे बैठ के दांदा ना गेरे इसका सराणा बैठी। दांदा भी मैं ही गेरू हूँ। ना, मैं गेरू सूं। तो मैं अपना सुहाग उजाड़ूंगी क्या अपना हाथ? तू चली जा, जा खड़ी हो, काट जा। बस कोनी, रहने दे तू। और तो सारी हाण अपनी माँ की सुनी है। इसने ठीक होने देगी कि ना? दुखी हो रही सूं, ज्यां तै कहूँ थमने, और इसके ठीक होने के राह दिखे के, खाट पे पड़ा पड़ा ठीक कोनी होवे यो। डॉक्टर कै तो जब ले जाएगी, जब तेरा बाबू आ लेगा, जा रहा हो रुपये ल्याण ने। ठीक सै तो माँ, कर लो के करोगे, करना तो थमने ही सै। मैं चा बना के लाऊं अदरक और तुलसी के पत्ते गेर के ना। बना ल्या। अर मैं तन्ने न्यू कहूँ बेटी, थोड़ी शांति बरत्या कर, सारी बार घर में कलेश आच्छा ना होया करे। तू तो 24 घंटे लागी रह, ट्या, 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 ट्या। मैं कलेश कोन करदी, छो उठे मेरे भी। कोई ध्यान नहीं देता ट्रैक्टर कानी, के हो रहा, के ना। दे ले, वो बिहारी ले गया था ट्रैक्टर, कर लिया क्लच खराब। बस ये काम है उनके तो, क्या हतर दिया करो फिर। नू नाटी जा रही किसे ते। तो ये रोटी क्या हम गेर के ल्यावांगे? बुला लूंगा रामफल आला, फिर चाल पड़ांगे। राम राम भाई। राम राम हनुमान। हाँ भाई। वो एक काम भाई, रुपया की जरूरत सै। इब के आस लागी भाई? भाई, छोरा का काला पीलिया बता दिया। फिर दिखाओ ना ताऊ, या तो बहुत खतरनाक बीमारी सै। और के, बढ़िया डॉक्टर तै दिखा ले। दिखावां क्यूकर बढ़िया, रुपये तो कोनी। अरे जब के बात होगी, तू आया रुपये मांगने, तन्ने खाली हाथ थोड़ी जाने दूंगा, ले जाइए रुपये। 50,000 रुपये की जरूरत पड़ेगी कम तै कम। भाई, छोरे का मामला सै, चाहे 50,000 लागे, चाहे लाख लाग जा, छोरा नू थोड़ी देख्या जागा। तेरा स्यान क्यूकर तारूंगा भाई मैं? इमे स्यान की के बात हुई भाई? अरे जब भी मेरे मुसीबत आवै है, तेरे धोरै आके खड़ा हो जाऊँ हूँ, और तू 1 मिनट में समाधान कर दे है। देख हनुमान, मैं तो व्यापारी आदमी हूँ भाई, तन्ने मेरे धोरै चीज धर राखी सै, तो मन्ने के दिक्कत सै रुपये देण तेरी खातर? आजकल चीज धरे ते भी रुपये ना मिलते, तेरे बरगा एक आधा भला माणस रह रहा है। कोई बात कोनी, बेचिंता रह, ले जा रुपये, आ जा। वो मान गए माँ बाबू ब्याह खातर, एक बारी घर आ जाइयो और उनते बातचीत कर लियो थम भी। अच्छा, मान गए के? या तो बहुत बढ़िया बात हुई। मन्ने तो थारे घर के की टेंशन थी, क्यों म्हारले तो राजी हैं? राजी तो हैं, पर एक बार तो मन्ने भी नू लाग्या था, मेरी माँ तो इस तरह जवाब देवै थी, तन्ने म्हारी नाक कटवा दी, नाजायज फायदा ठा लिया म्हारी आजादी का। टेंशन तो होगी थी, पर फिर भी माँ ने पटा लिया बाबू। इस बात का तो मधु मन्ने विश्वास था, तू अपने घर क्यां ने मना लेगी। इस विश्वास ने तो छोड़ दे, अर ब्याह की तैयारी कर ले। नू बता, घोड़ी पर चढ़ के कद लेण आओ मन्ने? बस तेरी हाँ का इंतजार था। घुड़सवार और घोड़ी दोनों तैयार हैं। हाय राजवीर, वो भी नजारा खूब होगा। डीजे, बारात, अर आगे आगे तू घोड़ी पे चालेगा अर मैं छज्जे पे खड़ी होकर तेरी बाट देखूंगी। बस, इन ख्याली दुनिया तो छोड़ दे अर इसने हकीकत बनाण पै आ जा। हकीकत बनेगी तो कोई ना रोक सकता। कोई ना रोक सकदा ने, तू भी एक काम कर, मेरे ते मिलना जुलना कम कर दे, जब तक मेरे माँ बाप थारे घर ने रिश्ते की बात करण नहीं आ जा। नू तो मेरे पै दूर ना रह जा तेरे बिना। फिर क्या हो गया, फोन ना बात करण लाग रहे आप ही। चल ठीक सै तो, चल इब। आजा। इन लत्यां ने तो छोड़ दे, अर टूक घाल ले, मन्ने खेत में जाणा सै। नू बताओ, टेम तै पहले मन्ने विधवा करोगे के? ये लाल पीली साड़ी बांधो, अच्छी कोनी लागदी। अरे कमाल करे है, मन्ने क्यों भूंडी लागेगी? पहरया कर सुथरी सुथरी साड़ी। तो और के कहूँ मैं, ठीक होया तो 2 दिन भी ना होया अर खेत की तैयारी कर ली। तू पागल है के? डॉक्टर ने नू कही है कोई दिक्कत कोनी, तू इब काम कर सके है। अर मन्ने बेरा मेरे शरीर का, मैं ठीक सूं, तो बाबू दुखी हो रहा खेत में, अर मैं आड़े घर ने बैठूं, अच्छा लगेगा? डॉक्टर ने बेशक बता दियो, फिर भी 2 दिन फालतू आराम कर लियो। और थारी धर्मपत्नी हूँ, चिंता सै मन्ने थारी। मेरा कित्ते जी कोन लिकड़ै, काम धंधा करता रहूंगा तो ये हाड पां चालते रहेंगे। अर बीमारी नू आ जाया करै, घणी भड़क ना ले। अर टूक घाल ले जा, तो बाबू बाट देखता होगा। तन्ने बेरा है, वो फसल ही लिकड़ेगी। मन्ने सारा बेरा है, मेरी माँ ने तो हाथ ना, फिर भी गूगा का आगे रोई जाऊं हूँ। आ गूगा का आगे ना रो तू, मेरा आगे रो ले। अरे कड़े गई, दे दे रुपये। ले आऊं सूं। ले। भगवान ने चोखी सुण ली, कर्जा भी उतर जाएगा। बढ़िया काम हो गया स्याणा, सुथरी फसल होगी, ठेका भी पाट गया अर अपणा कर्जा भी उतर जाएगा। मैं तो न्यू कहूँ थी, ध्यान तै रपिये दे के आइए अर वो कापी में तै तरवा आइए उन्ने। अरे किम्मे आँख कोन चढ़ रहे, अपणा घर गिरवी धर रह्या है, वो कागज ले आऊंगा आंदे हाणी। फिर तू एक काम कर ले ना, एकला जाण लाग रहा इतने रपिये लेके, पवन ने ले जा गेला, हिसाब किताब दाऊ हो जाएगा। मन्ने किते ने बेड़ा पाट दी, सारी उम्र लेण देण मन्ने ही करया है, दे आऊंगा जाके। फिर क्यों छो मारया है? एक काम और कर ले, उड़ै के बेरा कितनी क बार लाग जा, रोटी बन रही है गरम गरम, खा जा एक आधी। तेरे ती बताई तो थी, मन्ने फोन कर रख्या अगला धोरै, डाट रखा, बहनी जा था। तन्ने तो दे के ही बाया। ए भगवान, भूखा हांडण की आदत हो रही है। बावला, ना बनाऊं जब तो जी ने मचा दे है। अरे रोटी बनी धरी से। अरे मन्ने दिल्ली कोन जाणा, ही बा 20 मिनट में। मैं घर ना गया था भाई, थम आड़े हो। अच्छा, के काम हो गया था? फिर पैसा की जरूरत है के? ना, इब तो पीसे उल्टे देण आया हूँ। फसल बढ़िया होगी। मखा भाई का कर्जा तार दिया, कई दिन हो गए। मेरे मन में तो यह ही थी, आंदा जांदा देखूं था, मखा भाई कुकर आँख मिलाऊंगा भाई के लिए। रुपये पूरे तो सै ना? भाई, मैं तो फसल बेच के और रुपये सीधे तेरे धोरै ले आया हूँ। यकीन नहीं हो तो गिण ले। अच्छा, बेइज्जती करे के न्यू कह के? तू कदे गिण के ले गया था मेरे धोरै रुपये? तन्ने विश्वास है तो गिणन की टाल कर दे। और वो घर आले कागज और दे दे। वा बहू रोज कलेश करे है, घर गिरवी धर दिया, म्हारा जी नै साका हो रहा है। अरे सारी समझूं सूं मैं, पर एक मन्ने भ्याणी ती जाणा पड़ेगा, मैं सांझ नै घर नै पहुंचा दूंगा, कोई दिक्कत ना है। कोई बात कोनी, सांझ नै दे दियो, फिर तेरा एहसान कदे कोनी भूलूं। तू मेरा बुरे वक्त में काम आया भाई। बार बार एहसान का नाम क्यों ले रहे हो? कोई दिक्कत ना है, तू रुपये लेके गया था, ब्याह शुदा उल्टे दे गए, इमें एहसान की बात हुई। ठीक सै, सांझ नै आऊँ फिर, है? हाँ, सांझ नै मैं आ जाऊंगा, मैं पहुंचा दूंगा तेरे धोरै, कोई बात नहीं। ठीक सै, घर नै आ जाइए, चाय भी पी लेंगे दोनों भाई। ठीक सै भाई। राम राम। राम राम। ओ ना! भाभी, भाई कित? अरे, के हो गया? वो ताऊ का हार्ट अटैक आ गया, गाल में पड़्या है। न्यू किस तरह रे? बेरा कोन ताई, आजा तावले आजा। पवन। आजा। माए, खा ले नै किमे रोटी, एक आधा टुकड़ा। मेरा जी कोनी करदा बेटा। ताऊ। हाँ माँ, तै रोटी कोन खाण लाग री? के बात? मेरा बापू म्हारा किमे कोन लागता? मौसी, दुख तो सब है ना मेरे मौसा का, पर जब रोटी नहीं खाओगे ना, तो बीमार तो हम पड़ोगे। ठीक सै भाई, भले बखत टाले भगवान मन्ने भी। किसी बावली बात करे है माँ, तबीयत खराब कर लेगी। बड्डे आदमी तो है ना, बालकां खातर पेड़ हो हैं, वो छाया दिया करें। भगवान ने एक पेड़ तो म्हारा काट दिया, अर तै इसी बात क्यों करे है? तेरा बाबू न्यू कहा करदा कि मेरे तै पहले मरिए तू, ना पाछे तेरी खराब माटी हो जाएगी। क्यों हो जाए खराब माटी? मौसी, जिसकी यारी होगी ना, वो ही जाओगा, बिना आई कोई कोनी जाया करे। ठीक सै, जब तू नू रखेगी, तड़के या मेरी बेबे, या मेरा जीजा, नुए तेरे की ढाल कर मैं जाएंगे ये भी। इन्हें समझा। कोई बात ना बेटा, थम खा लो रोटी, मेरा कोनी जी करदा। देख ले माँ, फेर रोण लागी। तू खाओगी तो हम भी खावांगे, और कितने खराब माटी ना होवे। हमने तो इस घर में थम ही तो दिखाई देओ हो। इब घर में बड्डी स्याणी तू रहेगी मौसी, तू इन्हें समझा। तू खड़ी हो, चल। काम बता, नू करया करो भाई, नू करया करो। ए, समझाऊं बेटा। चल इस दर, तू भी रोटी खा लिए। चलो। खड़ी हो। बस तू खड़ी हो, चल। कह्या करें नै, गिरते गिरते माणस गिर जा, किते ठिकाणा चाहिए। न्यू बता, कितना गिरेगा? क्यों नीच हरकत करण लाग रह्या सै? इंसान की रपिये की भूख कदे खत्म ना होया करे। पैसा जितना भी हो, हमेशा थोड़ा ही लाग्या करे। अरे मैं करण किस खातर लाग रह्या हूँ? थारे खातर है ना। तो न्यू तो देख, तू गलत करण लाग रह्या है। जब अगला पीसे दे गया, फिर भी उनका मकान खाली कराण लाग रह्या है। फिर इस बात का किसने बेरा सै अक वो पैसे दे गया? के तन्ने बेरा सै अर के मन्ने? यो मालिक देखण लाग रह्या है। डर ले, कर्म करे होड़े भुगतणे भी पड़्या करें सै। फिर तेरा मालिक ऊपर तै उतर कै आओगा के नीचे गवाही देण खातर अक हनुमान रपिये दे गया था? घर नै लक्ष्मी आण लाग रही सै, खामखा उसके धक्के मारण लाग रही है। तो इतने पीस्यां का के करेगा, हैं? एक तो छोरी है, ब्याह थ्या की घर बार की हो जाएगी, अपणे क्यां की कमी सै के? सै कमी रपियां की, अर या मेरे तै हमेशा रहेगी। कमी तेरी नीत में सै, जो दूसरयां का घर तोड़ के अपना आशियाना बनाण लाग रह्या सै। कर्म मैं करण लाग रह्या सूं ना, तो फल भी मन्ने ही मिलेगा। तन्ने चिंता करण की जरूरत ना सै, समझ गई? समझ रही हूँ मैं तो। बस तै समझ लेगी ना तो बढ़िया रहेगी। पीसा ही सब किमे कोनी हो फिर। मेरे खातर सब किमे सै। जो ये ठाट लेण लाग रही सै ना, ये गाड़ियां मांडण लाग रही सै, इन रपियां की माया सै। मैं तो एक ए बात कहूँ, जो करण लाग रह्या है ना, गलत करण लाग रह्या सै। गलत हो चाहे ठीक, पर तू इस अपनी जुबान नै कंट्रोल में राखिए। जै या लिकड़गी ना, तो सीधे तेरे हाथ में धर दूंगा, जी तै मार दूंगा, समझ गई? चुप रहिए। चाचा, किमे काम आया था के? काम की बात तो इसी है बेटा, देख मेरा मुंह तो पाटता कोन्या, पर इब तो सारे काम हो लिए, दिन बाड़ी भी हो ली। मुंह क्यों कोनी पाटता, बताओ के बात सै, हिचको क्यों हो? देख बेटा, इस बात का तो मन्ने दुख सै अक तेरे सिर पे तो बाप का साया उठ गया। माणस चला जा है, पर कार व्यवहार तो चालता ही रह सै। मैं न्यू कहूँ था कई दिन हो लिए, के तो वे रपिये दे दो, ना भाई यो मकान खाली कर दो। कुंडू, मन्ने तेरे भाई ती खुद दिए थे रपिये मेरे हाथां तै, ब्याज समेत। अर वो तेरे धोरै गया था रपिये लेकै नै, बोल्या मैं उसका हिसाब कर आऊँ हूँ। कुण से रपिये मांगै तू म्हारै इब? फिर मेरे धोरै रपिये पहुंचे तो कोरे भाभी, अटैक पड़ा था रास्ते में, के बेरा कुण ठा ले गया होगा। देवर, भीतर तै तेरी आत्मा नै बूझ के देख, के रपिये तेरे धोरै पहुंचे अक ना। कर जा नेम, अक ना गए तेरे धोरै रपिये। तम ठीक भाभी, रपिये भी मैं दे रहा अर नेम भी मैं ठाऊं। देख, इब तै इतना हलीमी तै काम ले रहा था, मन्ने मजबूर मतना करो, अक आंगा दिखाऊं फिर मैं। कुंडू, तन्ने शर्म आणी चाहिए, मेरे बालकां में के बीत रही है। चाचा, म्हारै जो भी फसल हुई थी ना, वो सारे पीसे मेरे बाप थारै दे आया, अर थम न्यू कहो पूछे कोनी। फिर मैं झूठ बोलूं सूं के? दोबारा दोबारा रपिये लेने का मेरा शौक कोना भाई। अर के बेरा वो घर तै पैसे लेके चाल्या सै अक ना चाल्या, साफ साफ कह दे ना, बेईमान आ रहा है। बेईमाना तो तेरे भीतर में आ रहा है, तन्ने रपिये भी ले लिए अर वो मरया मरया बदनाम भी कर दिया। शर्म आणी चाहिए तन्ने। इनती सहारा देण की बजाय तू तो इन्ने दुख और देण आ गया। कोई सबूत सै अक वो रपिये दे गया था मेरे तै? माँ, थम क्यों चाचा गैली जिद्दी बांध रहे हो? जब बाबू रपिये दे के आया है, तो आग तो तरवाई होगी। या ए बात तो मैं कहण लाग रह्या सूं। वे धरे कागज मेरे धोरे, चाल के देख लो। जब उन्ने पैसे दे दिए होते, तो ये कागज मेरे धोरे के काम था? आजकल झूठा आदमी की चालै है, तू किमे भी कह सकै है। भाभी, बात इसी सै, फालतू बात तो मन्ने करणी आंती कोन्या। ठीक सै चाचा, जाओ थम। तन्ने तो फालतू ए आवे है, म्हारे धोरे कोई सबूत कोनी नै इब। एक हफ्ते का टाइम सै, ये घर ने खाली कर दियो बस, ना तो अच्छी बात नहीं होगी। चल माँ, तन्ने दिए थे के पीसे मेरे बापू ते? दिए थे, वो रपिये लेके तो गया था इसके धोरे। के बेरा राह में के बात होई सै। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। ल्यो जी, साइन कर दो इस पे। के है यो? है के? यो लिख रह्या है, जो भी तेरी संपत्ति है ना, चल अर अचल, वो सारी मेरी हो जाएगी ब्याह पाछे। किसी बावली बात करण लाग रह्या सै, क्यां ती दूं तन्ने मैं? इस बात का जवाब तो तेरी छोरी देगी। मधु, के कहण लाग रह्या है यो? बाबू, सही कहवै है यो। के आग सही कह है? इसका मतलब तो लालची इंसान सै यो। इसे गैल तो तेरा कद्दे ही ब्याह ना करूं मैं। ब्याह तो बाबू करणा ही पड़ेगा, मजबूरी इसी है। मजबूरी? इसा क्या हो गया? इसके पेट में मेरा बच्चा है। बच्चा? हाँ, अगर थारे में हिम्मत है ना, या संपत्ति मेरा नाम नहीं कर सकदे, तो एक हिम्मत और करणी पड़ेगी, अपणी बेटी कुंवारी माँ बनाणी पड़ेगी। बेटा, क्यों करण लाग रह्या तू मेरा गैल इसा? के बिगाड़या हमने तेरा? अरे, थमने कुछ ना बिगाड़या, मन्ने तो थारी जमीन चाहिए थी, वा दे दो, अर थारी छोरी का पैंडा छूट जाएगा, ब्याह कर लूंगा इस गैल मैं। बाबू, लिख दे इसमें सारी चीज। सोच ना। ना तो मर जांगी मैं जीते जी। आपां के करांगे जमीन जायदाद दौलत का? एक ए औलाद अपणे तो, कर दो ना। अरे, या औलाद ना होती बढ़िया था। किस बात की सजा देण लाग रही तू मेरे तै? कसूर इसका कोनी, या मन्ने फंसाई है। सारा कसूर तो मेरा है। कर साइन। बहुत बढ़िया सिला दिया बेटी। लिकड़ बाड़ तै। हे मधु। सब कुछ नाम कर दिया रे तेरे। हाँ। इब कड़े जावां हम? कित्ते जाओ मेरी ओड़ तै? मधु, के कहण लाग रही है? हम तेरे माँ बाप सां, पाल पोस के ओड़ जोड़ करी है बेटा तू। हाँ, तो इब इस जमीन पर मेरा हक है ना, मेरा जी करेगा मैं उस इंसान ने इस घर में रखूंगी, और जो मन्ने नहीं पसंद वो इस घर तै बाहर जाएगा। मधु, तू के कहण लाग रही बेटी? यो कौन सा रूप सै तेरा? वो है रूप बाबू, जो तन्ने भाई पवन हुरां ती दिखाया है। मतलब? इतना भोला ना बणे, मेरे आगे तेरी सारी सच्चाई आ ली। ताऊ हनुमान ने तेरे ती रपिये दे दिए, अर तू के बोल्या? उसने मेरे ती रपिये दिए कोनी। हाँ, तो या तो साच बात है, उसने पैसे दिए ना थे। इतनी झूठ ना बोले बाबू, ऊपर आले तै डर ले। थारी दोनुआं की बात सुन ली थी मन्ने। जो धोखा तमने उनती दिया है ना, वो ही मन्ने थारती दे दिया। अर गलत के करया मन्ने? जो जिसा कर रहा था उसके गैल उसा ही कर दिया। बेटा, तू तो औलाद सै मेरी, और यो सब कुछ तेरे खातर तो करया था मन्ने। हाँ, तो मन्ने इसा बाप की कोई जरूरत कोन्या, जिसके भीतर इंसानियत नाम की चीज ए कोनी। इसा के बिगाड़ दिया था उनने तेरा, जो तन्ने उनकी गैल इतना दगा करया? ए बेटा, होगी गलती, माफ कर दे मन्ने। मैं कौन हूँ तन्ने माफ करण आली? माफी उन तै मांग जिनका तू गुनहगार है। अगर वे माफ कर देंगे ना तन्ने, फिर सोचूंगी मन्ने के करना और के नहीं। है हिम्मत? चल फिर। नाट्या कर दी। ये काम ना करया कर, छोड़ दे। के करेगा इतना धन का? चाचा, हमने कह तो दी, क्यों दुखी करा, दे दें तेरे पीसे। पैसे देने की कोई जरूरत ना बेटा, तेरा बाबू दे गया था पैसे। हैं? मेरे भीतरले में बेईमाना आ गया था। ये मकान के कागज ले। कुंडू, फिर तन्ने या झूठ क्यों बोली? अर जो झूठ ए बोल दी थी, तो इसा पुरुष क्यों बना है? के सच्चाई उगला हाड़ है? ताई, मेरे बाबू का जमीर मर लिया था। जब इसका खुद की बेटी ने इसका तड़े मारे ने, जब इसका जाकर समझ में आई है, इसने एहसास होया है, इसने कितनी बड़ी गलती कर राखी है। मैं कह्या करदी ने, जै मेरी बात मान लेंदे, तो आज न्यू शर्मिंदा होके कोनी खड़ा होणा पड़दा। पर कर्म करे होए ते आगे आया ही करैं सैं। यो तो शुक्र कर, इस छोरी ने धक्के मार के काढे, तो आड़े सधगी। ना तो तेरे करे होए कर्मां की सजा तो इतनी बुरी मिलै रे, समझ में ना आणी थी। चाचा, तन्ने तो एक चंद पीसा खातर नींद डिगा दी थी। सारी रात हम सोए कोनी इसे टेंशन में, अक म्हारा में के बनेगी, हम कित जावांगे, हैं? होगी भूल बेटा। यो पीसा ही सब किमे है के? इंसानियत किमे भी कोनी। बेटा, आज समझ में आ गई मेरा। ना तो मन्ने हमेशा पैसा ही सब कुछ सोचा था। छोरी ने बड़ी आँख खोली सै मेरी। बेटा, यो भार सै मेरे सिर पर, इन्हें राख ले। और हो सके तो मन्ने माफ कर दिए बेटा। अरे बाबू, मन्ने भी मेरी मर्यादा ना लांघी है। कोई बालक बुलक ना मेरे पेट में। ये तो बस थारे ती अक्कल लगाण खातर यो ड्रामा करया था हमने। मधु बेबे ने बिल्कुल ठीक करया। इन माणसां अक्कल ल्याण के न्यारा, इसते बढ़िया तरीका कोनी हो सका था। बेटा, मेरी इस गलती का पश्चाताप जब पूरा होगा, जब इस घर की सारी जिम्मेदारी मैं निभाऊंगा, मैं संभालूंगा, मेरे भाई की आत्मा ने भी शांति मिल जाएगी। जो मन्ने चाचा, तन्ने मैं छोटी एक बात समझाऊं हूँ। कहण में तो मतलब नू ला ले तन्ने बकवास लागेगी। जिब कोए डायरेक्टर फिल्म बनाओ ने, और उसमें किसे ती तो गुंडे का रोल दिया जा है, किसे ती हीरो का रोल दिया जा है, और उसने आपां प्ले करांगे तो वा सेम चालेगी, क्योंकि वो रोल उसने डायरेक्टर दे है। इस तरह आपां रोल करण आळे हां, रोल किसने दिए हैं? अपने ती भगवान ने। तेरे ती एक पीसा आळा आदमी बनाया था, और अच्छा इंसान का रोल करेगा ना, तो उड़े तेरा भी न्याय होगा। कोई बात ना बेटा, घणे नहीं समझाया करें, समझ गई भी हो, इसका अक्कल लाग गई। हाँ भाई, भूल जाओ पाछली बातां ने। कोई बात नहीं बेबे, ठीक सै, चलो बैठो भीतर, माड़ी चाय बना ल्या। बना ल्या चाय, आ जा बेबे। आ जा बेबे। राम राम जी, वीडियो तो हमने देख ली होगी और हमने उम्मीद सै कि थारे समझ में भी आ गई होगी। एक छोटा बोल है पंडित जी का, बोले, "जैसा कर्म करे देहधारी, वैसा ही फल पाता है, और कर्मों के अनुसार जन्म ले, बंदा भोग भोगने आता है।" इस जन्म में आपां जिसे कर्म करांगे ना, उसके हिसाब ते आपां ना अगली जूनी मिलेगी। ये थाम नू सोचोगे ना यार, ये तो के हो सके है, ऐसा ग्रंथों में लिख्या हुआ है। हम किस चीज पे विश्वास करांगे? के तो आंख्यां देखां और के किते लिख रहा हो। तो ग्रंथां ने पढ़्या करो, उड़े देख्या करो, तो थारे समझ में आओगी। उसे तरह हम भी समाज ने एक संदेश देना चाहवां हां, जिस तरह मान ले कोई मर गया, पीसे देणिया मर गया और अगला घर ने कोनी पूछ्या, तो के इसा काम करया करे के मकान खाली कर दे, दोबारा पीसे लेने की सोच ले, कड़े लेके जाओगे भाई? असली धन के है? जो आप दान पुण्य करोगे और अपना समाज में अच्छी नेक नीति ते चालोगे, वा असली कमाई। क्योंकि ये रुपये तो है ना, आप हरियाणा ते बाहर जाण दिए और नू कहोगे ना इन रुपया के टॉफी दे दे, तो 20,000 की कोई एक टॉफी भी कोन दे, तो ऊपर कुकर चालेंगे? तो हम समझ गए असली कमाई आपां ने के करनी है। इस वीडियो ने शेयर जरूर कर दियो। कुछ कहना चाहो भाई? भाई, एक ए चीज कहना चाहवांगे, नू कहा करें, दगा किसे का सगा सगा कोनी। अगर थम तो किसे गेल दगा करोगे ना, तो भगवान थारे गेल भी जरूर दगा कर देगा। और उस बेटी ने आपां सलूट करां हां जिसने न्याय दुआया। जय हरियाणा, जय हरियाणवी।